अस्सलामु अलैकुम आज बनाओ अस मजेदार बटर चिकन। बटर चिकनस हिंदुस्तानस मज वनान मुर्ग मखनी वारिया मजेदार डिश बे सिल्की रस गोडनेथ दिल मज खेन मगर वनकस हिंदुस्तान किस प्रेथ कुन रियासतस मज बनाने तो शौक सान खेन तो वमेद तुह अजुक बटर चिकन पसंद तो पक्यू करो जल्दी जल्दी शुरू। मे बाजार ओनमुत 1.5 किलो कौकुड़ तो बह वोतुस घर तो मे थो यह छलित छुकित तो पत शहरत कर अत कर मे श्राइक सत लकट लकट फल तो सीन थोमस अलग कुन तिज सीन मे बेस अकिस चीजस जरूरत रोहन फल कह दग मे न्याम मज तो अत बनो मे पेस्ट तो त्रे मे 2 चमच बे त्रा यह जामु दद कवि लकट 2 चमच जामु दद तो बे त्रस यह पाउडर मसाल ये मज 1 चमच वजल मर्चवांगन 1 चमच दानवल पाउडर बदान पाउडर लेदर पाउडर तो बे शोंठ पाउडर 1 चमच बे त्र यह दोबी नून चमच ये लकट तो बे त्र यह तेल यह त्र यह 3 लकट चमच तो अमे पत रलाव यह अत सती सही पे यह पूर मसाल गि सरसी कौकड़स सत रलन तिज यह कर मैरिनेट थवन यह साइडस कुन मैरिनेट करने बापत 20 to 25 मिनट यप जोल मे गैस तो गैसस पे थो मे तव तिज लागो बटर चिकन बनावन ताई मज त्र तिल चमच 2-3 बे त्रस लकट थन चमच 2 थन ये त्रावन जरूरी तिज वनानी बटर चिकन तो ये मन थन हुंद इस्तेमाल तक त्र तेज पत बे त्रस जीर चमच ओड तो तेज पत जीर चमच तो बे त्रस खड़ा मसालस मन मे बज अल 2 सब्ज अल 2-5 बे रंग फल 1-2 तो बे मर्च फल 2-3 हल्क दुत तलने फशा तो ये त्र टमाटर 3 मे जेचर सान निकरत थमित यम त्रे मे उड़ बे त्रो गंड अख तो मे निकरत थोमुत जेचर सान तम त्रे मे उड़ बे त्रस कह रोहन फल तो बे त्रे मे 3 हक मर्चवांगन सोबती तो बे त्र ये काजू मोठ अख काजू सह मजेदार गसान ये त्र ये आब कप अख मिच कर तो बे त्रस नून चमच अख तूड़ नून त्रत थवो पे डखन तो करहोन लथसी पे 15 to 20 मिनट तैयार तो 15 to 20 मिनट गसित ये पे डखन थो तुलो यह सोरी मिक्सचर वन सनोमुत गैस करो बंद तो यह वालो अम पे बोन वुच फिरहन यह सोरी मसाल वन ये मिक्सी जारस मज तो मिक्सर ग्राइंडर इस्तेमाल कर बनाओ वन ये प्यूरे तो प्यूरे वन सन तैयार यह बह तुम हावान बटर चिकन बनानुक सहल तो आसान तरीक तो हेक्यू पन्ने हिसाब ती बटर चिकन बनत यपर नी मे ब्याख तव अत मज त्रो मे तिल चमच 2-3 तो बे त्रस यह थन चट अख यह सो लकट थन चट 30 रुपयन यह त्रो मे सारी युस कौकुड़ मैरिनेट कर थोमुत यह वन तैयार तो यह सोरी कौकुड़ फिरहोन ये ताई मजी तो यह कौकुड़ वन तलन ज्यादा यह जालुन कह बस हल्क फ्राई कर तल थो गोनेथ गैस फुल तो पत करहन पहर खंड गसित लुत तो लथसी पे तलहन युत कल वन थोड़ा सा हल्क लाइट ब्राउन ही गि हालांकि बटर चिकन हिंदुस्तान के बाकियन रियासतन मज खेन ज्यादा पहम मगर वन मज जाय जाय बनाने तो शौक सान खेन कौकुड़ आव तलन तो यह ताई पे थो मे यह छान गोनेथ तो इस मसाल थो बनत यह त्रो मे छान मज तो वन दिमो चमच सत खलन खलन युथ यह सिल्की रस ये बोन कुन वस तिज बटर चिकन यह नरम तो फंब हूँ सिल्की टेक्सचरस मज तो यह बन तेले ये छान मज कड़ो यह मिक्सचर अत नबर यह छान मज रूद यह ोट यह नो दारित तो यह मसाल करो इस्तेमाल ताई मज फेनित थो तो ये दिमो वन खलन खलन वुच क्युत खूबसूरत टेक्सचर आव ये करहोन वन यह लथसी पे तैयार अत 2-3 चीज बे त्रावन ये बटर चिकन बनावान तथ मज मिल्क क्रीम हुंद इस्तेमाल कर मगर मिल्क क्रीम छन मे कहें मे वन क्या करो मे तुज दोदस हर पे तो यह रलो मे असल पे अत पूर छक लगित कर मे यह दोदहर ये बटर चिकनस मज इस्तेमाल वुच किस खूबसूरत क्रीम गई तैयार तो यह जुगाड़ इस मे तुह होव कित कन हेको क्रीम बदल यह दोदहर इस्तेमाल कर त्रे मे थन प्यूता ये मज ज्यादा थन हुंद इस्तेमाल कर तिज अत वनानी बटर चिकन या चिकन मखनी तो पे त्रो यह होच मीठ मुरित तो अम वारिया टेस्ट गसान असल तो करहोन लथसी पे 2-5 मिनट बे तैयार
बटर चिकन ज्यादा तर षोच सत खेन या अगर नान आस तथ सत मज़ लगान ये बटर चिकनस तो मे बनाई ज़ोचि तो अत त्रो मे पे थोड़ा सा तिल कतरे तम सम नरम रोजान तो सोन बटर चिकन तैयार तो मे ओन लकुट हिव यह बान तो अथ मज फिरहन अजुक बटर चिकन वुस कित खूबसूरत रंग आव ये अगर तुम सफ़ेद सफ़ेद बटर चिकन खुश गसान तो लेदर करो तुम स्किप तिज लेदर सत युथ कलर खसान अगर नहीं तुम लेदर इस्तेमाल करो यह बन सफ़ेद सफ़ेद माशाअल्लाह वुस कित खूबसूरत तो रस कित सिल्की सिल्की यूत सिल्की टेक्सचर आसि तूता गो बटर चिकन ऑथेंटिक तो यह त्रा पे यह मलाई पिंद बे अगर तुम बाजर मिल्क क्रीम बनव तेल गो सह ज्यादा पहम असल तो मलाई त्रा बह ये पे वन थोड़ा सा बे होच मीट तो सजावन अमे सती तो तैयार सोन अजुक बटर चिकन तो अथ सो षोचि जि तो खेमो यह गर्मा गर्म यह बटर चिकन वमेद तुम यह अजुक बटर चिकन पसंद आमुत यह बराबर तिथु युथ बड़न बड़न रेस्टोरेंटन मन खेवान मे नी प्लेट अथ मज त्रो थोड़ा सा यह कॉकट प्यूंता बे त्रो यह रस कतरा बे तुलो यह चोट तो करो बिस्मिल्ला कमेंट सेक्शन मज जरूर लिखान कि तुम कत पे वुचान सान वीडियोस तो किस बसान तुम सान रेसिपीज बे शेयर तक बाकियन सत इंशाल्लाह समखो बे जल्दी बिहु रबस हवाल।